अज्ज वरदान मंगियै अज्ज मिटाई सकदे, पर जेह्ड़ा तपस्या करै, मंगै कक्ख नेईं, भगवान प्रगट होइयै उसी आपे वरदान दिंदे। इक भील जाति दा हा, उन्नै ब्याह कीता ते दौनें जने सलाह कीती कि संसार नेईं दस्सना। उ'नें संसार संबंधी कोई कार्य नहीं कीता, कोई संस्कार नहीं कीते। शिव जी भगवान दे भक्त हे, कैलाश पर्वत दे थल्लै कुटी ब'न्नी लेई ते शिव जी दी पूजा। भगवान शिव उ'नें भक्तें दी परीक्षा करदा। जिन्ना अग्गी दे बिच सुन्ना तपै ना, इन्ना गै ओह् स्पष्ट होंदा, साफ होइयै निकलदा। जिसलै भक्ति ओह्दी पूरी चरम शिखर पर गेई, ते उस बेल्लै शिव जी भगवान प्रगट होए। ओह् राती बेल्लै प्रगट होए। राती बेल्लै शिव भगवान ओह्दी कुटी बिच आए। आखन लगा, "मैं मुसाफर आं, मैं राती रात कड्ढनी।" परीक्षा कर, ठंड बड़ी। ओह् कुल्ली निक्की। तो घर आह्ला बोलेआ कि मैं बाहर सेई रौह्ना, ते तू साढ़ा परौह्ना ऐ, परौह्ना परमात्मा रूप होंदा ऐ, तू रात कड्ढे, तू अंदर सेई जा। शिव जी आखा दे, "नेईं।" फ्ही उन्नै आखेआ, "मैं बाहर गै तुं'दा लम्मा पेआ रौह्ना, कोई गल्ल निं ऐ, स्हारा ते है ना मिगी, तुस लागा।" ओह् आखन लगे, "नेईं।" फ्ही ओह् घर आह्ली बोली, "मैं बाहर सेई रौह्नी आं ते तुस दोए अंदर सेई जाओ।" भगवान शिव तां बी नेईं मन्ने। उ'नें आखेआ, ओह् आखन लगे, "अस दोए बाहर सेई जन्ने आं, तू फिर जे अंदर सेई जा।" आखन लगा, "ठीक।" भगवान शिव अंदर सुत्ते, दोए जी बेह्ड़ै सुत्ते, स्याल, ते भगवान शिव ने नाग लड़ाई ओड़ेआ उसी, ओह्दे बंदे गी। ओह् जेह्ड़ा भील हा, ओह्दे घर आह्ला, उसी नाग लड़ाया आपे, ओह् मरी गेआ। मरी गेआ ते सवेरे जिसलै दिक्खेआ, ओह् मरे दा, नाग लड़े। ते शिव भगवान आखन लगा, "मेरी खातर तेरा पति मरी गेआ। जे मैं अंदर नेईं सौंदा ते एह् बाहर सौंदा ते तां गै लड़ेआ, जे अंदर सौंदा कदें नेईं लड़दा। हून एह् मेरी खातर सब कुछ ऐ।" तो घर आह्ली बोली, "नेईं, मेरे कर्में बिच लिखे दा, तू परमात्मा रूप, तेरा कोई दोष नहीं, तेरा कोई कसूर नहीं है। एह् मेरे कर्में बिच ऐसा लिखे दा हा, विधवा होना, नाग लड़ियै मरना, एह्दे कर्में च लिखे दा हा। तू इ'यां कम्म कर, थोड़ी जेही मदद करी ओड़, थोड़ा जेहा बालन कट्ठा करियै ते चिता बनाई दे, मैं एह्दे कन्नै सड़ी दे।" ते शिव जी भगवान ने चिता बनाई ते लाश दिखदा दिखदा रेहा। एह् मिगी गुस्से च किश आखदी ऐ, नेईं आखेआ ते भगवान शिव प्रगट होई गे। ओह्दे घर आह्ले गी जींदे करी ओड़ेआ ते उसी आखेआ, "जा, इस जन्म बिच तुसें सुख नेईं दिक्खेआ, मुक्ति तुसें नेईं देई सकदा हा, लेकिन तुसें संसार दी मोह गै नेईं कीता, रचेआ गै नेईं, इस करियै तुआला इक जन्म होर होग। तू छत्री राजे दे घर जन्म लैगा ते राजा बनगा। मेरा वरदान ऐ, तेरा नां राजा नल होग। और एह् जेह्ड़ी तेरे घर आह्ली ऐ, एह् बी छत्री वंश बिच जन्म लेइयै राजा दी लड़की होग, एह्दा नां दमयंती होग। दौनें दा ब्याह होग, फिर मेरी पूजा करगे, ओह् राजा बनियै संसार दे सारे सुख भोगियै, संतान अच्छी गी जन्म देइयै, फिर मैं हंस रूप बिच अवतार लेइयै ते मैं तुं'दा कल्याण करङ, मुक्ति करङ, ज्ञान देङ।" शिव भगवान। जे कोई राजा बनदा ऐ, कोई धन औंदा ऐ, किश औंदा ऐ, ते ओह्दी पिछले जन्म दी भक्ति ऐ, ओह्दे पिछले जन्म दा फलादेश मिलै करदा ऐ। तू बी कर, तुगी बी आपे अग्गें मिलग। तू होर दुख बनाने लेई होर कार्य करी जाना, जेह्दे कन्नै दुख बने। असली सुख नेईं चाहदा। सुख चाहने आह्ले बंदे गी दूए दे सुखै दी लोड़ ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम।